आपको मैं सूरवीर बीका जी की कथा सुनाता हूँ, ध्यान लगा के सुनना। जो भी भाई नए जुड़ रहे हैं, प्लीज कॉल ना करें बीच में अंदर, बाद में कॉल कर लेना। जननी जणे तो ऐसा जणे, भगत दाता के संत के सूर। नहीं तो रहीजे बिन जणी, थारा मती गमाजे नूर। ओहो, संतों ने बड़ा सुंदर फरमाया है, जननी जणे तो ऐसा जणे के भगत के दाता न के कोई संत न के कोई सूर है। नहीं तो रहीजे बिन जणी, थारा मती गमाजे नूर है। तो देखो, ये वीर बीको जी की कथा आप सभी भाइयों तक पहुंचाएं, बहुत अच्छी कथा है। तो भारत के अंदर उत्तर प्रदेश, दक्षिण राजस्थान के अंदर पड़ियारों का राज्य था, लेकिन मोहम्मद गजनवी ने आकर आक्रमण किया कुछ लोगों को साथ लेकर और पड़ियारों की कमर तोड़ दी। पड़ियारों की सत्ता हाथ के अंदर चली गई और उसके बाद के अंदर मंडोर के अंदर पड़ियार हुए थे, जोधपुर के पास मंडोर। प्लीज भाई साहब, कॉल मत करो, बार बार अलग अलग नंबरों से कॉल आ रहे हैं, क्यों? हाथा जोड़ी रो काम है। आप भाई साहब कोई कॉल मत करो बार बार। भाई साहब क्या करें यार, कथा सुनाने ही नहीं देते हैं। कुछ लोग जानबूझकर कॉल करें, माफी चाहता हूँ, ये कोई नेटवर्क प्रॉब्लम नहीं है। अभी जो कर रहे हैं तो वो बार बार कॉलिंग कर रहे हैं लोग उसके अंदर। अब भाई साहब, मैं नंबर आपको सारे ग्रुप के अंदर सेंड कर दूंगा, फिर आप जानबूझकर कॉल क्यों करते हो? आपको पता है लाइव चल रहा है और कितने भगत जो जुड़ रहे हैं, ये लाइन वापस टूट कर वापस जाती है क्योंकि लोग परेशानी होती है। तो प्लीज मैं बाद के अंदर ग्रुपों के अंदर मैं नंबर वापस मैं सेव कर दूंगा, फिर आपको परेशानी होगी। ये बात का ध्यान रखें, जानबूझकर आप कर रहे हो कॉलिंग ताकि ये लाइन टूट जाए। तो भाई साहब, कुछ असामाजिक तत्व हैं जो जानबूझकर कॉल करते हैं। भाई साहब, ऐसा क्यों करते हो? बहुत अच्छी महापुरुषों की मैं कथा आपको सुनाता हूँ। कुछ लोग इतना, भाई साहब, ऐसा मत किया करो भाई साहब। कितने लोग हमारे से जुड़ते हैं भाई साहब, आप कितने भाइयों का अच्छा प्रेम, फिर जानबूझकर कॉलिंग करते हो आपको। कल से मैं व्हाट्सएप डिलीट कर दूंगा, फिर आप कहाँ कहाँ करोगे कॉल? थोड़ा ध्यान रखो भाई साहब, आपका छोटा भाई है, बार बार हाथ जोड़ विनती करता हूँ, कॉल मत करिए। बहुत अच्छी कथा, इस कथा का रसपान कीजिए। तो वापस आपको कथा की ओर ले चलते हैं। तो भारत के अंदर जोधपुर के कने मंडोर, मंडोर रे मांयने पड़ियारा रे मांयने एक राजा हुए थे सरदार, उसका नाम था कोलाई जी। तो कोलाई जी ने मंडोर छोड़कर भारत के अंदर, राजस्थान के अंदर बीकानेर डूंगरगढ़ तहसील के अंदर 34 किलोमीटर गांव के अंदर आए थे। तो महात्मा लिखे है, ये मंडोर कोलई जी रे आया, डूंगरगढ़ में आया रे। ये सुर सत शिव नूं शारदा सूं डाला थाने लेवूं रे। ये सूं डाला थाने सिंवरूं रे, बीको जी री कथा गाऊं रे। ये बीको जी कथा गाऊं रे, थे सुन सुन ध्यान लगावो जी। ये मंडोरूं कोलई जी देखो डूंगरगढ़ रे आया जी। ये डूंगरगढ़ रे पास नाव जी केरूं रास पधार्या जी। ए डूंगरगढ़ के पास रे भाई केवू गांव बसाया जी। केवू गांव बसाया भाई रे, केवू गांव बसाया। ए गावां रे भाई, गावां रे भाई, बीको जी री कथा। ए गाऊं जी भाई, गाऊं रे भाई, सूर बीका जी री गावां जी। कॉल आई जी जोधपुर मंडोर हूं। देखो, बीकानेर के अंदर डूंगरगढ़ के अंदर केऊ नाम गांव बसाया और केऊ गांव बसाने के बाद में कोलाई जी के एक पुत्र हुआ जिसका नाम था जाखा। जाखा बड़ा शक्तिशाली, बलशाली पुत्र हुआ और जाखा जी ने जाखड़ कुल की स्थापना की। जाखा जी के जो भी संतान हुई वो जाखड़ कहलाए और जाखा जी ने अपने नाम पर एक डूंगरगढ़ के अंदर, तहसील के अंदर एक जाखासर गांव बसाया। आज भी वहां पर जाखड़ जाति के लोग ज्यादा रहते हैं। तो डूंगरगढ़ के अंदर, जो बीकानेर की तहसील डूंगरगढ़ के अंदर जाखासर गांव बसाने के बाद में जाखा जी का पुत्र हुए लहर जी, लहर जी के पुत्र हुए लाछो जी, लाछो जी जिसको लाखो जी भी कहते थे। और लाखा जी के पुत्र हुए जिनका नाम था महेंद्र जी। और महेंद्र जी के और लाखो जी के एक पुत्री हुई, उनका नाम था रीड़ी। तो महेंद्र जी की पुत्री बड़ी लाडली थी, तो अपनी पुत्री के नाम रीड़ी नाम रखा। तो उस रीड़ी के नाम पर एक रीड़ी गांव लाखो जी ने बसाया। आज के अंदर रीड़ी गांव है बीकानेर डूंगरगढ़ तहसील के अंदर, वो राव लाखो जी की पुत्री रीड़ी के नाम से ये गांव का नाम पड़ा। और देखो, लाखा जी के पुत्र महेंद्र जी का विवाह कपीसर गांव के अंदर गोदारा परिवार के अंदर सुल्तानी के साथ रे मांयने विवाह हो गया। पर विवाह होने के बाद कुछ दिन बाद के अंदर देखो, सुल्तानी की कोख से वीर सूरवीर बीगो जी का जन्म हुआ। तो देखो कांई केवे। विक्रम संवत 1358, वीर सूरवीर बीगो जी का जन्म रोहिणी नक्षत्र रे मांयने, धन लगन रे मांयने बीगो जी का जन्म हुआ। और देखो कांई बातां हुई। बोलो बीगो जी महाराज के। बीगो जी का जन्म रीड़ी गांव के अंदर माता सुल्तानी की कोख से विक्रम संवत 1358 और रोहिणी नक्षत्र रे मांयने बीगो जी को जन्म हुयो। देखो, ओहो, वीर सूरवीर बीगो जी। पिता महेंद्र जी, माता सुल्तानी जाखड़ जाट। और जन्म होने के पश्चात बीगो जी धीरे धीरे बड़ा हुया। तो सजना, बीगो जी जोध जवान होया तो बीगो जी की देखो शादी कठे करे? पहली शादी गांव अमृतसर माये। पहली शादी बीघा जी री अमरसर गांव बीकानेर जिले के अंदर आता है, सबको पता है। अमरसर गांव के अंदर सजना राव बीघो जी की शादी हुई, लेकिन सजना वो शादी को जोड़ो घणा दिन रह सक्यो कोनी। क्यों नहीं रह सक्यो? युवा अवस्था के अंदर राजकंवरी नांव था बीघा जी की धर्मपत्नी। कुछ सालों बाद राजकंवरी का देहांत हो जावे। ये जाने वाली सत्ता है, किरे बस रो होदो कोनी। संतों ने लिखा है, आया सोई जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जंजीर। आया सोई जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जावे जंजीर। एक सजना आवणो जावणो आपां रे बस को होदो कोनी। आ तो एक परमात्मा की कृपा है। आ राम जी री माया रो पायो नहीं पार, वेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। आया सोई जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जावे जंजीर। तो राजकंवरी री निधन हो जावे, तो राव बीघा जी री वापस देखो दूसरी शादी मालासर गांव के अंदर राव खिंडा की पुत्री, खिंडा मील री पुत्री मीरा रे साथ में ब्याव हो जावे। काई बातां बणे। होया होया जोधी जवान बिगमल सूरा बो। ये शादी रे हुई मालासर गांव में। पहली शादी अमृतसर में हुई भाई सूरा री। दूजी रे शादी रे मालासर में। गाऊं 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 रे बीघा जी री महिमा गाऊं रे भाई, गाऊं गाऊं गाऊं। बीघा जी री महिमा गाऊं रे, सुणजो नी रे ध्यान लगाई जी। राव बीघो जी गांव रे मायने बीघो जी, हर गांव रे मायने बीघो जी की मानता। बीघो जी एक एड़ा ही सूरवीर था, सबसे मिलजुल कर प्रेम से रेवता। बीघो जी री शादी पहली अमरसर रे माई, दूजी गांव मालासर रे मायने करी मीरा रे साथ में। राव सजना सूरवीर बीघो जी शादी करने के पश्चात चार बीघो जी रे पुत्र हुया, आल जी, जाल जी, बाल जी और हंसराज जी। और एक बीघो जी री पुत्री का जन्म हुया, उसका नाम था हरिया, जिसको सिंगारी भी कहते थे। और चोखी तरह प्रभु की कृपा से बीघा जी री गांव रे मायने रेवता रेडी रे मायने, और गांव का सभी लोग बीघा जी ने मानता और हर चीज काम करणो तो बीघा जी ने पुत्र करणो। और बीघा जी एक बार बीघा जी रे ससुराल मालासर रे मायने बीघा जी रे साळे री शादी हुए, तो बीघा जी रे गांव मालासर रे मायने देखो शादी रो निमंत्रण आवे। जय हो। सभी भाइयों ने राम जी राम, शेयर कर दे, सभी तक पता जाए। भाई रे आई, आई आका ने वो तीज, भाई रे आई कोई आका रे तीज, निमंत्रण आयो रे बीघा जी रे मोरे जियो। भाई रे कोई आकार कीजे, शादी रो निमंत्रण बीका जी आवियो रे जियो। बीका जी देखो भाई हो, राम जी सभी भाइयों ने कोटि कोटि वंदन। शेयर करें, बिल्कुल शेयर करें। भाई रे आयो कोई साला जी रो ब्याव, भाई रे आयो कोई साला जी रो ब्याव, मालासर रे गांव भाई रे जामणो रे जियो। भाई रे लीजो थे बीका जी रो नाम, भाई रे लीजो थे बीका जी रो नाम। नाम लिया ने संकट जावेसी रे जियो। बीका जी रे साला जी रो ब्याव आखा तीजा रो मंडे, तो निमंत्रण पंडित जी लेर आवे बीका जी ने, लो सा आपरे साला जी रो ब्याव है। सजना, निमंत्रण आवे तो हाळे रो ब्याव हुवे जना बड़ी खुशी तो हुई है, सबने ही ध्यान है। तो सूरवीर बीको जी आपरे साला जी री ब्याव रे महीने हेमजी बगड़वा ढोली, राधो बाधो कामदार और तावणिया ब्राह्मण ने साथ में ले और देखो शादी रे महीने जावण की तैयारी करे गांव मालासर रे महीने। और सजना घोड़ी सिंगार और देखो बीका जी मालासर गांव रे महीने आपरे ससुराल साले जी की शादी में जावे तो काई बातां बणी। जिंदगी जब तक रेवेली फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकाल दो तो प्रेम कर लो राम से। आ जिंदगी सजना एक दिन चली जाएगी, एक दिन हवा चलेगी आंधी, किसका ठाकुर किसकी बांदी, धर्या रहेगा सोना चांदी, आ चली जाएगी जिंदगानी बांदी। घास उगेलो इण गोरा सा बदन में, उण दिन की तू सोच प्यारा मन में। बिणजकार बोपारी आयो, पूंजी बहुत बिराणी लायो, इण जग में तो आई डगायो, आगे जवाब काई देलो भायो। विचार कर लीजो। इसलिए जिते मन लागे, 1 घंटो सत्संग सुणो चाहे आधा घंटो सुणो, जिते सुणो बिते मन लगा आपां ने सुणनी है। चाहे बीगो जी की कथा हो, चाहे तेजो जी की हो, चाहे हरिराम जी की हो, चाहे पाबू जी की हो, चाहे कर्मा की हो, चाहे राना की हो, चाहे फूला की हो, आपां ने सबने मन लगा सुणनी है। भाव सुणां तो भाव रो नफो सजना एक अलग ही है। नफो वस्तु में नहीं, नफो भाव में होई, और भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोई। लेकिन बिना भाग मिलता नहीं भली वस्तु का भोग, दाखां फळे बैसाख में लेकिन हो जावे कागले को गळगंटे रो रोग। और देखो बीगो जी सूरवीर आपरे साथ रे महीने ले सया साथ में साथी सायणा ने और गांव मालासर जावे देखो आपरे ससुराल। लीना लीना घोड़ी ने सिंगार बीगो जी सुनावो। लीनी लीनी, लीनी लीनी घोड़ी ने सिंगार बीगो जी सुरावो। गाँव मालासर बाई जावे रे। साले जी रो ब्याव मंडियो गाँव मालासर माई रे भाई, साला जी रो ब्याव मंडियो। ये गाँव मालासर माई रे, खुशियां रे छाई बाई बारी जी। गाऊं, गाऊं, गाऊं रे बीका जी री कथा ने गावां रे भाई, गावां, गावां, गावां। बीका जी री कथा गावां रे। सुणजो रे। हरे रामा रामा हरे राम। पीगो जी सजना, आपरे रीड़ी गांव मालासर आपरे ससुराल जावे तो बड़ा लाड कोड हुवे। देखो क्यों? बेनड़ली रे बाई सासू रे जवाई, ओ बीरा रे बेनड़ली रे बाई सासू रे जवाई, ओ घर रो भूखो नहीं जाई। ओहो। बेन के भाई हुवे तो वा बेन घरूं भूखो कोनी जाण दे, नहीं भाई, आधी रोटी जीमो तो जीमणी पड़ी। जवाई जी हारे जावे ना तो हासू जी बड़ा लाड कोड करे, पलका बणावे, हीरो बणावे, लापसी बणावे, हैं? लेकिन बणावे जरूर है। तो सजना, पावणे का कोड तो एक अलग ही हुया करे। तो बीगो जी आपरे ससुराल मालासर गांव रे मांयने पुगिया, सालो जी री शादी में रात भर रिया है, तो सुबह का जल्दी सासू जी पकवान बणाया और ज्यों ही बीगो जी भोजन करने साला जी रे साथ में बैठा, तो एक मालासर गांव रे मांयने ब्राह्मणी जकी रो नाम हो मिश्रा नाम ब्राह्मणी, बीरी गायां राठी मुसलमान, पूरी गायां है जकी बी कनूं लेगा। ब्राह्मणी दौड़ी दौड़ी मालासर रे मांयने बीगो जी रे ससुराल के ब्याव मंडियोड़ो हो, तो घर रे मांयने आवर चार चार आंख्यां रे मांयने आंसू पड़े, अरे रोवणे लागी। तो बीगो जी री नजर पड़ी रे, ओ हो, आ बाई केने रोवे। रोवत आई मिश्राणी जी, पूछी बीगो जी बात रे। कांई रे कारण सूं आंसू आविया, साचोड़ी ने देवो नी बताई मिश्राणी नी। किणे रे कारण सूं आंसू आविया, कांई रे कारण सूं आंसू आविया। कांई रे बताऊं मैं तो बात सुण लो सूरा बे। सूरा रे होता तो चढ़ता बारी में। गायां म्हारी राठी लेगा वो सुण लो सूरा वो। गायां म्हारी राठी लेगा वो सुणो सूरा वो। गायां ने लेगा है राठी चोरी ने। गाऊं, गाऊं, गाऊं रे, बीगा जी री महिमा गाऊं रे। सुणजो रे ध्यान लगाया मेरी भाई रे। तो देखो, मिश्राणी नांव की ब्राह्मणी रोती रोती आई, चार चार आंख्यां रे मांयने आंसू पड़े। भोजन करने ज्यों ही बीगो जी बैठा तो चार चार आंसू पड़े। ब्राह्मणी रे मन में विचार करियो, भोजन तो पछे ही कर लें, आ कोई अबला है, अर महात्मा लिखियो है, दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया धर्म मत छोड़जो, जब लख घट में प्राण। तुलसीदास जी लिखियो, दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया धर्म मत छोड़जो, जब लग घट में प्राण। आ बात संत तुलसीदास जी महाराज लिखी, जका को परिचय आप सब जाणो ही हो, मैं रोज रोज काफी बार बताऊं भी हूँ, और भी जरूरत रही तो और भी बताता रेवां। जणा बीगो जी रोटी जीमता कुओ लियो कोनी, जा पेली उठा तो हालो जी कियो, जीजा जी, ए आंसू ही आवे, आपां ने कांई लेणो देणो। बीगो जी केवणे लागा, आ है कुण है? सालो जी कियो, आ तो मिश्री नाम ब्राह्मणी है। तो आ रोवे केने? बीगो जी जार पूछ्यो, हे बाई, तू रोवे क्यों? हे बाई, ऊभा ऊभा थारे नैणा में ढळके नीर, म्हारे लागा काळजे में तीर। अरे साची बतावो बातड़ी। हे बाई, थारे नैणा में ढळके नीर, लागे म्हारे काळजे रे मांयने तीर। कोई अबला रोवे तो म्हूं सह्यो कोन जावे। आ बात कीवी बीगो जी ने मिश्री नाम की ब्राह्मणी, तो मिश्री नाम की ब्राह्मणी कहण लागी, आपने बताणो कांई फायदो? क्यों? कि आज इस संसार के मांयने मने लागे सूरो कोई नाम को कोई चीज है ही कोनी। बीगो जी कियो, कांई बात करो, यो कांई? कियो, थाने बताणो कांई फायदो? कोई सूरे ने बतावां तो कीं कार ही करे। बीगो जी कियो, पहली तो बात बताओ है कांई? मिश्राणी कियो, म्हारा गायां ही हगळी राठी, मुसलमान हा, चोर लेगा पूरी। लारे बछड़िया अरड़ावे है, भूखा मरता मर जाई। आज कोई सूरवीर एड़ो हूतो तो म्हारी गायां ने कोई लेर आवतो, पण मने कोई लागे कोनी ई गांव रे मांयने कोई आसे पासे एड़ो सूरवीर है जको म्हारी गायां ने ला सके। बीगो जी कियो, कांई बात करो, जन्म से गायां माता की सेवा करियो। हे ब्राह्मणी, आज मैं ओ अन्न छोड़ जाऊं, जद तांई थारी गायां ने पाछी नहीं लेर आऊं तो मैं अन्न को दाणो मुंडे में कोन लऊं। वाह रे वाह सूरा, इने किया करे सज्जना सूरो, हैं? आजकल गायां आवे जणा आपां लारे दौड़ां के, हैं, खेत खावे है, हैं? लेकिन सज्जना देखो, वीर तेजो जी महाराज गायों के लिए अपने प्राणों की आहुति दे दी, वीर पाबू जी महाराज गायों के खातर अपने प्राणों की आहुति दे दी। ऐसे संतों शूरवीरों की ये महिमा भारत राजस्थान के अंदर मिलती है। बीगो जी महाराज कटारी ले, तलवार ले और सज्जना हाथ में भालो ले, घोड़ी असवार हुया, हाथ गुमान जी ब्राह्मण, तावणिया ब्राह्मण, हेमजी बगड़वा ढोली, राधो बाधो कामदार, सैनजी पहलवान, हगळा साथे हूर। देखो सज्जना, गाय री बारां चढ़े, कांई बातां। ज्यूं ही बारां चढ़े, घोड़ी माथे बीगो जी बैठण लागे, तो सज्जना हाळो जी हाथ जोड़ ऊभा रे जी, बेनोई जी काम ऊंधो मत करो। क्यों? बे राठी मुसलमान पूरे एरिया रे मांयने डंको चाले, थे अबार एकला जार करो कांई? मने ठा है के थाऊं झगड़ो जीतीजे कोनी, क्यों बे तो घणा है, थे थोड़ा हो। और आप जाओ, क्यों अपने प्राणों की आहुति दो, हामी पगां जार। सज्जना, बीगो जी महाराज कहने लगा, आप जी ने हाळा जी ने जोर हूं रीस खार। ए मरणा रे मरणा कांई रे करो साळा, मरणे सूं कांई डरणा रे। मरणा रे मरणा कांई रे करो साळा, मरणे सूं कांई डरणा रे। जाणा है एक दिन रे सबको, जाणा है भाई सबको रे। मरणो रे मरणो कांई रे करो साळा, मरणे सूं कांई डरणो रे। जाय गायां री बारां रे चढ़ां भाई, मरणे सूं केड़ा डरणा रे। गावां रे में गावां रे भाई, बीगो जी जना बिगो जी महाराज, हालो जी कियो पावणा जाणो कोनी, राठी मुसलमान घणा है धारे कोनी। आप हामी पगां जा, क्यों बहनोई जी, हामी पगां क्यों जाओ, मौत ने क्यों पुकारो? बिगो जी कियो, अरे मरणा मरणा क्यों करो साला जी, एक दिन सबको जाणा रे। हाला जी, मरणा मरणा क्या करो, एक दिन सबको जाणा है। आया सोई जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जे जंजीर। हे हाला जी, जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे, लाख उपाय कितई कर लीजो, लेकिन भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आयो लरियो, प्राण पलक में लूटे, हिचकी हाल हचीड़ो हाले जण तो नाड़ियां तड़ा तड़ टूटे। मरणो तो एक दिन हगळा ने है। मरणा मरणा क्या करो हाला जी, मरणे सूं कैसा डरणा है। आज गायां री बार चढ़ां तो भाई मरणे सूं कैसा डरणा है, मरणो डर मानखो लागे नी। क्यों? सूर ना देखे टीपणा, सूर ना देखे वार, मरणे ने मंगल गिणे जारे मुख पर बरसे है नूर। वो सूर संत महापुरुषों की ये कथा, ऐसे सूरवीरों को कोटि कोटि वंदन करते हैं। बिगो जी माने नहीं, देखो, घोड़ी लेर गायां री बारां चढ़ेर काई बातां। भाई रे चढ़िया, भाई गायां री बार, भाई रे चढ़िया, गायां री बार, जाए राजा ने ललकारिया रे दियो। कई भाइयों के कमेंट आ रहे हैं कि आज नेटवर्क प्रॉब्लम की वजह से लाइव कट रहा है। तो भाई साहब, हमारे भी यहाँ पर नेटवर्क तो नहीं कट रहा, लेकिन मौसम बहुत खराब है। कोई बात नहीं, आप शेयर कर दो, सुबह लोग देख लेंगे, नेटवर्क सही होगा तो कथा पूरी। भाई रे चढ़िया, देखो गायां री बार, बिगो जी चढ़िया, भाई गायां री बार, जाई राजा ने ललकारिया वो जी। भाई रे लीजो थे बिगो जी रो नाम, भाई रे लीजो थे बिगो जी नाम, जाखड़ कुळ रा वो साचा देवता वो जियो। भाई रे जग में करियो रे अमर नाम, भाई रे जग में करियो रे अमर नाम, नाम कमायो सुनाए नामो जियो। भाई रे करियो धरती में अमर नाम, भाई रे करियो धरती में अमर नाम, जाखड़ कुळ रा वो कहीजे देवता रे जियो। हरे रामा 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 रामा। बिगो जी चढ़िया चढ़िया गायां री बार, जायर राठियां ने ललकारिया। ओहो, राठियां ने जार कियो रे भाई, ए गायां पाछी दे दो, नहीं तो थारी मौत है। राठी मुड़र पाछो केवणे लागो, थे कुण हो? नावे बिगो गांव मारो री डी, मालासर ससुराल, गायां पाछी देवजो। ए ओ बिगमल केवे बात। राठी कियो रे भाई, तू है कुण? हामी पगां मौत ने पुकारे। वीको जी कियो रे भाई, नांव मारो बिगमल, जाखड़ मारी जात, मालासर कहीजे मारो सासरो। ए गायां है जेकी पाछी दे दो, ठीक रे थारे वास्ते। राठी मानिया कोनी। कियो रे भाई, हामी पगां तू मरण क्यों आयो है? वीको जी कवणे लागा रे भाई। अठे रेणा नहीं, अरे देसी बिराणा रे, देसी बिराणा रे, आखिर जाणा रे, अठी रेणा नहीं, देस बिराणा रे। ओ संसार कागज री पुड़िया रे, अरे छांटी लगे गली जाणा, अठी रेणा नहीं देस बिराणा रे, अठी रेणा नहीं देस बिराणा रे। मरणे सूं काई डरे, अठे तो रहणो किने ही कोनी, हगळा ने मोड़ो और बेगो तो सजना जाणो ही पड़िया करे। वीको जी कियो भाई, ए गायां दे दो, थारे वास्ते ठीक रही। अर आ बचिया है जका लारे बिलखे, थाने शर्म कोनी आई, थे गायां ने ले आयगा। थोड़ो घणो मन में विचार करियो, एक गौ माता है, एक गौ माता, एक जन्म देवण वाली माता, एक धरती माता, आरो ऋण आपां कदे उतारी कोनी सकां, हैं? ए बातां कीवी तो बे राठी केवण लागा। केवे रे राठी रे भाई, सुण लो सूरां बात रे। अवार खावो रे संसार की। जावो थे तो पाछा रे, सुण लो मारी बात रे, जावो थे तो पाछा रे, सुण लो मैं तो बात रे। अवार खावो रे संसार की। सजना, राठी कवणे लागा रे भाई, अठूं चल्यो जा, अबार टेम कोनी लागे। हवा खाओ संसार की, मैं थाने जीवन दान देवां। बीको जी कियो रे, थे काई जीवन दान देवो मने? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। मैं ब्राह्मणी कनूं वचन लेर आयो के थारी गायां ने मैं पाछी लेर आऊं, तो मैं गायां पाछी ले जाऊं। क्यों सजना, जाखड़ां की कुलदेवी पीतल माता, पीतल माता ने सिंवर और देखो सजना झगड़ो झेल्यो सूरवीर बीको जी ने। भाई रे मंडियो देखो युद्ध रे घमसाण, भाई रे मंडियो अब युद्ध रे घमसाण, राठी पड़िया रे पगां में आय जी रे। भाई रे चाल्या कोई तीर ने कमान, भाई रे चाल्या कोई तीर ने कमान, रे भाले री अणिया सूं राठी मारिया ओ। भाई रे चाल्या, देखो तीर ने का बाण, भाई रे चाल्या, कोई तीर ने का बाण, भाला री अड़ियां सूं राती मारिया ओ। देखो लड़िया भाई सूरा बिगमल आज, भाई रे लड़िया, देखो बिगमल सूरा आज, धरती में करियो रे अमर नाम ओ रे जियो। भाई रे लीजो, अरे बीको जी रो नाम, भाई रे लीजो, कोई बीको जी रो नाम, जाखड़ कुल रा वो साचा देवता रे जियो। अरे रामा, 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 रामा। तो देखो, बीको जी तीर कवाण चालण लाग्या, युद्ध होने लाग्यो। हेमजी बगड़वा ढोली, गौ माता के खातर रक्षा देते देते हेमजी बगड़वा ढोली अपने प्राणों की आहुति दे दी। राधो बाधो कामदार, वो भी राठियों से लड़ते लड़ते अपनी वीरगति को प्राप्त हो गए। गुमानो जी ब्राह्मण तावणिया, वो भी ब्राह्मण जाति के सूरवीर, उन्होंने भी गौ माता की रक्षा के खातर अपने प्राणों की आहुति दे दी। सांवलो जी पहलवान, वो भी राठियों से लड़े और लड़ते लड़ते अपने प्राणों की आहुति दे दी। और चाल्या चाल्या तीर ने कबाण, भाला री अणिया सूं राठियां ने मारिया। और देखो तीर कबाण और भालो हाथ में ले और कई राठियां ने खत्म कर दिया बीको जी महाराज। सूरवीर बीको जी ने राठियों को खत्म कर, आधे राठी भाग गए थे। तो गायां वापस मिस नाम री ब्राह्मणी के गायों के वापस लेकर ब्राह्मणी को गायों को सुपुर्द किया। तो ब्राह्मणी कहने लागी, हे सूरां, लारे एक टोगड़ियो छोड़ दियो। गायां तो पूरी है म्हारी, पण म्हारो टोगड़ियो छोड़ दियो। तो सजना पाछा बीको जी जार पाछो और राठियां हूं युद्ध करियो। लेकिन सजना, सूरा सूरा होता है, कायर कायर होता है। सूरा सामने से वार करता है, कायर पीछे से वार करता है, ये शास्त्रों का लेख, सबको पता है। वापस राठियों से युद्ध लड़े और लड़ते लड़ते पीछे से कोई भाई कायर था राठी, उन्होंने आकर बीका जी के गर्दन पर वार कर दिया। गर्दन पर वार होने के बाद शीश और धड़ अलग हो गया, लेकिन पीतल माता की एड़ी कृपा हुई, सिर अलग हो गया। सिर अलग होते ही सजना घोड़ी ने अपने मुंह के अंदर ले लिया, सिर को नीचे नहीं पड़ने दियो। और सजना बीको जी आपकी धड़ के साथ रे मांयने लड़ रिया है। बच्या कुच्या सब राठियां ने खत्म कर और मिस नाम की ब्राह्मणों की गायां ने ले वापस सुपुर्द कर। और अब देखो घोड़ी बीका जी ने धड़ और मुंडे रे मांयने शीश लियोड़ो मालासर गांव रे मांयनूं देखो घोड़ी पाछी रीड़ी गांव रे मांयने आवे। मालासर सूं चाली घोड़ी रीड़ी गांव में आवे रे। रीड़ी गांव में आवे रे भाई, रीड़ी गांव में आवे रे। राजिया बेटे। भेष लदानी माँ देख रे भाई, कड़वा वचन सुणावे रे। ए कड़वा वचन सुणावे भाई रे, कड़वा वचन सुणावे। ए गावां रे भाई गावां रे, मैं मिगमल सुरां री गावां रे। गावां रे भाई गावां रे, कथा ने सुरां री गावां रे। जाखड़ कुल में देव हुया भाई बीगो जी कोई सूर रे। कथा थोड़ी थोड़ी बड़ी है, लेकिन शॉर्टकट हर कथा को लेते हैं, क्योंकि सभी भाइयों को इतिहास और बातें समझाना जरूरी होता है। गाने के अंदर तो ज्यादा कुछ नहीं होता, इतिहास और जो बातें जाननी चाहिए, बीगो जी कहाँ हुए थे, कैसे हुए थे, कैसे गायों के खातर प्राण आहुति दी हुई, ये आप सभी को भाइयों को नॉलेज चले, इसीलिए मैं कथा आपके बीच हर कथा का इतिहास लेकर आता हूँ। और मुझे शुरू से इतिहास पढ़ने का बहुत शौक है और इसी के साथ मैं जीवन परिचय भी लेकर आता हूँ, इसी कारण से। तो बीगो जी देखो, गायों के खातर अपने शीश और धड़ अलग हो गया। शीश को घोड़ी मूंडे रे मांयने, धड़ आपरे ऊपर। और देखो, ससुराल होते हुए रीड़ी गांव रे मांयने आवे तो माता सुल्तानी रे आंख्यां रे मांयने आंसू आ जावे और केवणे लागी, एड़ी घोड़ी कांई काम की, जकी आपरे मालिक ने शीश धड़ अलग करार मूंडा के लेर आवे। घोड़ी रे आंख्यां रे मांयने पाणी आयगो। म्हारो कांई कसूर, थारे बेटा गायां रे वास्ते लड़िया। म्हारो माजीसा कांई कसूर, थारा बेटो जी तो सूरवीर हा, गायां रे खातर रक्षा करते करते अपने प्राणों की आहुति दिए, शीश धड़ अलग हुआ है। तो आने वाले समय के अंदर लोग जयकारा गूंजी। ऐसा सूरवीर लाखां में लादे नहीं, अरबां में जोय, अरब खरब भेळा करे जणा एड़ा सूरवीर लादे कां एक न कां दोय। सजना, वीर सूरवीर बीगो जी को सिर है जको घोड़ी रे मूंडे में लियोड़ो, धड़ ऊपरे आपरे पीठ रे माथे, माताजी रा कड़वा बोल सुण्या। घोड़ी ज्यूं ही पाछी परकोटे मांयकर निकलण लागी तो माता आदेश दियो, रे भाई दरवाजा बंद कर दो। अब सजना घोड़ी रीस खार दीवार फांद रे घोड़ी कूदी तो घोड़ी रे मूंडे रे मांयने शीश हो जको रीड़ी गांव के अंदर नीचे पड़ गया। नीचे गिरने के बाद घोड़ी धड़ को लेकर गोमटिया रोही ही जठे गायां ज्यादातर चरती, उस धड़ को लेकर गोमटिया स्थान पर वहां पर चली गई। तो सजना, वो घोड़ी गाय से टकरा गई। गाय से टकराते ही वो धड़, वो सजना, वो गोमटिया स्थान के अंदर वहीं पड़ गई। वहां पड़ने के बाद जहां सिर पड़ा, वहां तो रीड़ी गांव के अंदर बीगो जी महाराज की शीश की पूजा होती है। और जहां पर धड़ पड़ी गोमटिया स्थान, वहां पर गांव बीघा पड़ा नाम, बीगो जी महाराज का गांव, जहां पर धड़ की पूजा होती है, गांव बीघा के अंदर। रीड़ी और बीघा के अंदर 15 किलोमीटर का फासला है, कभी जाओ तो दर्शन करना। रीड़ी के अंदर धड़ की पूजा होती है, धड़ की पूजा बीघा के अंदर होती है। जो गोमटिया रोही थी, रोही किसको बोलते हैं, गांव वालों को सबको पता है, रोही जठे गायां भैंसियां चरिया करे। और बठे गाय ऊं टकराने के कारण घोड़ी बठे ही बीघा जी की धड़ पड़े और बी स्थान पर सजना गांव बीघा गांव रो नाम पड़ियो। आज बीगो जी की पूजा, उस धड़ की पूजा बीघा के अंदर होती है। रीड़ी के अंदर शीश की पूजा, धड़ की पूजा बीघा के अंदर इसलिए होती है। भाई साहब, बीच में कॉल मत करो। तो महात्मा ने बड़ा सुंदर लिखा है, ऐसे वीर बीगो जी महाराज की ये कथा थोड़ी आपको शॉर्टकट सुना। भाई साहब क्या करें, बहुत ज्यादा कॉल मत करो भाई साहब, कॉल मत करो प्लीज। आप कॉल क्यों कर रहे हो? तो एक बार पुनः बता दूं, बीगो जी के पूर्वज यानी राव कोलाई जी भाट के अंदर, बीकानेर के अंदर डूंगरगढ़ तहसील केवू का नाम का गांव बसाया। कोलाई जी के पुत्र हुए से जाखा जी, जिनके वंशज हुए वो जाखड़ कहलाए। जाखा जी के पुत्र हुए और जो वंश चला वो जाखड़ कहलाए और जाखा जी ने जाखड़ वंश की। भाई साहब, कॉल क्यों कर रहे हो बार बार? आज बहुत ज्यादा कॉल आए थे भाई साहब। इस कॉल आने की वजह से नेटवर्क प्रॉब्लम होती है बार बार। ये भाई साहब क्या करें, अभी मैं आपको ग्रुप के अंदर डालूंगा मैं नंबर। ये भाई साहब बार बार कॉल कर रहे हैं, जानबूझकर कर रहे हैं। ये पूरी लाइन तोड़ते हैं पूरा। इतनी लाइन होती है जो 1700-1500 के पार जाती है, फिर उसको वापस नेटवर्क प्रॉब्लम करके इसको वापस लेके आते हैं। क्यों कर रहे हो ऐसा बार बार आप भाई साहब? तो महात्मा बड़ा सुंदर लिखे है। तो एक बार पुनः वापस बता दूं, बीच में कॉल आने की वजह से कट गया था। कोलाई जी के पुत्र हुए जाखा, जाखा के पुत्र हुए लहर जी, लहर जी के पुत्र हुए लाछो जी, जिन्हें लाखो जी भी कहा गया। लाखो जी के पुत्र हुए, लाखो जी की चार रानियां थी, जिनके 22 पुत्र, एक पुत्री का जन्म हुआ। सबसे बड़े बेटे का नाम था महेंद्र जी। और महेंद्र जी की शादी गोदारा परिवार के अंदर सुल्तानी से हुई और सुल्तानी की कोख से सूरवीर बीगा जी का जन्म हुआ विक्रम संवत 1358 और रोहिणी नक्षत्र रे महीने, धन लगन रे महीने सूरवीर बीगा जी का जन्म हुआ। और सूरवीर बीगा जी मिसमा ब्राह्मणी के गायों के खातर लड़ते लड़ते अपने प्राणों की आहुति दे दी। आज शीश की पूजा होती है रीडी के अंदर, धड़ की पूजा होती है बीका के अंदर।